अर थमने टाइम लाग जा ना, चाहे थारे म्ह तै एक जणा आ जाइयो, पर मेरी इज्जत, मान सम्मान जरूर राखियो। ए ठीक सै, जा। यो ठा ले जा तेरा गुड़। बैठा रहण दे ना बाबू। भाई रे मेरे तो लाड करणिये मरगे। मन्नै नू सुणी है कि तम थारी बुआ की जमीन नाम कराण लाग रहे हो। बेबे, हम तो के करावां हां, बेरा ना बाबू के दिमाग में के बड़ रह्या है। फेर बुआ ने क्यूकर कहण लाग रहे हो? तो स्याणी, वा तो अपणी जमीन सै ना, वा तो बुआ कन तरवाई सै। कदे भी किसे भाण बेटी कने धक्के नहीं मारने चाहिए किसे ने भी। बहुत दुख होवे सै जब भाई भतीजे भाण के धक्के मारे ने, तो वा किते जाण के लायक ना रहती। अरे भाई, मन्ने एक बात समझ नहीं आई, कागजां का इतना जल्दी किस तरह काम हो गया? ए बेबे, किसी बावली बात करे है? जाण पहचान भी तो कोई चीज होती होगी। ओ वकील मेरी जाण पहचान का सै, उस धोरै कम तै कम मन्ने 50 काम करवा लिए, ज्यां तै काम जल्दी बन गया। हाँ, या बात तो सै भाई। अर फेर मन्ने न्यू सोची, तेरे भी क्यों बार बार चक्कर कटवाए, के बेरा तड़के सरकार के स्कीम ल्यावे, के कानून बदले, क्यों ना अपना टेम रहते यो जमीन आला काम करवा द्यां अर सीधी बालकां नाम करवा दी, और बढ़िया हो गया मेरे खातर तो। चलो बढ़िया है भाई, या जमीन तो वाए बात सै, काल भी थारी थी और आज भी थारी ए है। सही बात कह सै। मन्ने के चाहिए बता, मेरी आई गई की अच्छी इज्जत हो जा सै, मान सम्मान हो जाए मेरा। बता बेबे, तेरी इज्जत में, मान सम्मान में कोई कमी रही हो तो आज तक? ना भाई। और आगे भी न्यू ही करते रहांगे हम तो। मेरे भाई भतीजा पर पूरा भरोसा सै। माँ बाप मरे पीछे मन्ने इस बात का एहसास ए कोनी होया कि मेरे माँ बाप कोन्या। बस। बहुत बढ़िया ढाल राखी थमने। बेफिक्र रह बेबे, तू जब भी आवे तेरा घर सै, और जितने दिन डटे बेफिक्र होके डट। या बात तो सही है भाई, मेरा ही घर सै, जदे आ जाऊं सूं मैं भी मुंह ठा के नै। अरे एक बात और सुन बेबे, अपना भाणजा परवेश की सगाई की तू बिल्कुल चिंता ना करे। ज्यों ही मेरे निगाह में कोई बालक आओगा, मैं तुरंत थमने खबर कर दूंगा। और थम भी कोशिश करते रहियो, कदे थारे समझ में आ जा, कोई बालक पसंद आ जा, तो मन्ने बता दियो, कदे मैं लाग्या रहूं और थम सगाई कर बैठो। ठीक सै भाई, अगर किते ही बात बणी ना, तो मैं तन्ने जरूर बताऊंगी। बस नू सै, छोरी के गुण अच्छे मिल जाओ मन्ने तो, और के चाहिए सै। बढ़िया ए बालक देखांगे बेबे, परवेश कोई पराया थोड़े सै। भाई मेरी बात सुन, मैं आज सांझ नै जाऊँ हूँ, क्योंकि तेरा जीजा बहुत दुखी हो रहा सै। हाँ, हाँ, आज जा बेबे, और फिर चक्कर मार दिए हफ्ते 10 दिन में, जब भी तेरा जी करे, वो छो में आ रहा होगा। कसूता, रोटी पो पो के तो उसका जी दुखी हो लिया होगा। ठीक सै, कर लिया अपना झोला झाला पैक। मैं कह दूंगा राज ने कि उसने हरीश ने छोड़ आओगा तन्ने अड्डे ताईं। ठीक सै भाई। हाँ, कर ले। अच्छा, ये इसी है वा? और इसी है वा। तू और बातां छोड़, मन्ने नू सुणी है कि तम थारी बुआ की जमीन नाम कराण लाग रहे हो। बेबे, हम तो के करावां हां, बेरा ना बाबू के दिमाग में के बड़ रह्या है। नू कहे बुआ आली जमीन नाम करवावांगे, अर मैं नाटू हूँ। किम्मे फायदा कोनी भाण बेटी की जमीन लेके। सही तो है, दो खुड फालतू हो जाएंगे। के सही है, इब्बे वे खुड म्हारे धोरे ही हैं, अर बाद में भी म्हारे धोरे ही रहने हैं, फिर नाम कराण तै किमे अलग तो हो जाएंगे। ए ठीक तो सै, लोन लेण में दिक्कत ना होगी। ए छोड़ छोड़, बाद में करांगे ये बात, बारिश आ गई, आजा, चाय पीवांगे नीचे बैठ। चल। ओहो, घणा हार गया भाई आज तै। अच्छा, बहुत सेवा पाणी करे तेरे बाबू की तो, मेरे आगे तो कदे ना करता तू। अरे एक बात बता, मेरे पां कदे ना दाबे, तन्ने सवेरे इसके पां दिखे सैं के? तू मन्ने एक बात बता ने, मिल गया टाइम तन्ने घर आण का? होगी राजी म्हारी बरानमैटी करके? और रह जावे थोड़े दिन। मैं तो नू और सोच रही, दो चार दिन और रुक जाऊं, मेरा तो मन ही इतना लाग रहा था, और ना बहू आण देवे थी मन्ने तो आड़े। इतना ही जी लाग रहा था, फिर आड़े आण की के जरूरत थी? एक काम करे, वो गेट रे जड़े तै आई सै ना, उड़े चली जा, हमने जरूरत ना सै। ठीक सै, तो फिर मैं जाऊँ, हैं? ए माँ, रुक जा, मैं रोटी पो की परेशान हो लिया और बाबू तो खावै भी घणी सै। देख्या, मन्ने बेरा था, मेरा बेटा हमेशा मेरे लिए होगा। नहीं, तेरे शर्म नाम की चीज कोन्या के? कै दिन का नाम लेके गई थी अर कै दिन में आई सै? काम में इतना जरूरी हो गया था श्याणा, रुकणा पड़या मन्ने। और 2 दिन कोर्ट की छुट्टी होगी थी, भाई ने भी घणे दिन हो गए थे कहते कहते के जमीन नाम तरवा दे म्हारे। चलो, यो काम तो बढ़िया करया ही तू, यो काम तो एक ना एक दिन करणा था ये। मैं तो सारे काम अच्छे करूँ सूं, बस वो तो थमने दिखती कोन्या। और खामखा सिर पे बोझ हो रहा था, उनकी जमीन, हमने करणा भी के सै। और भाण बेटियां ने चाहिए के हो सै, आए गए का मान सम्मान हो जाए और भाई भतीजे राजी हो जाए देख कर ने, टाइम पे सीधे कोथली आ जावे, और किमे ना चाहिए मन्ने। अच्छा, नू बता, वो परवेश की सगाई की बात होई किमे? इस बात की आप चिंता मत करो, आप तो ज्यादा समझदार है मेरा भाई। वो तो देख, छोरी ढूंढण ने लाग रहा सै, ये तो आपकी बाट सै, कद आप जुत्ती घिसाओगे और छोरियां ने देखण जाओगे। वो तो जब कहेगा मैं जब आ जाऊंगा। हाँ तो ठीक सै फिर, बात चला राखी सै मेरे भाई ने भी। आज तो रोटी बणा खुआ दे अपणे हाथ की, तड़के भूखे बैठे सां। खड़े हो ले, किमे चाय पाणी ल्या के दे दे। तो ये बागी माइप कर ले, 24 घंटा मेरे मारी जाओ दोनों जणा। जा, मारे जाओ, छाती फूक राखी सै दोनों बाप बेटियां ने मिलकर ने मेरी। वो बब्बू। हाँ भाई। लोन क्लियर होने में कितना टाइम लगेगा? लोन वैसे ले मेरे ख्याल तो होए गया होगा, उधर करया था परसों फोन, न्यू बोल्या के तड़के परसों हो जाएगा, तो मैंने फोन ना करया, हो रहा है मेरे ख्याल ते तो। फोन कर लेते एक बार मैनेजर को है। अरे वो सर्वे करण आला होगा पहले, आपे बेरा लाग जाएगा उन ते पहले। अरे किमे सर्वे ना होवे, दे राखे उस ताईं, वही है। फिर तो हो जाए बाबू। भाई। बुआ, राम राम। आजा बुआ। ठीक सै के? हाँ, ठीक सां हम तो। बैठ जा। क्यूकर आई बुआ? भाई, मैं बात नोट करण आई सी। ले। ए, ठीक सै, इसने तेरे धोरे राख, बढ़िया सै। परवेश का ब्याह होगा? हाँ, परवेश का ही ब्याह सै भाई। हाँ, ठीक सै, अपना कर लियो धूम धड़ाके ते तम ब्याह, और ठीक सै हो गया तो थारा भी घर खुल गया। भाई, मैं तो ये भेली लेके आई थी, पर तू न्यू क्यां तै बोलण लाग रहा, कोई बात होगी के? सब ठीक ठाक तो है ना? ए, हम तो ठीक सां म्हारे घरां, अर ये जोड़े दो हाथ, तेरी भेली ने तेरे धोरे राख। अरे भाई, तू तो इस तरीके तै बोलण लाग रहा सै, जो मेरे पांच सात भाई सैं। अरे तू तो मेरे इकलौता माँ का जाया, तेरे भेली नहीं लेकर आऊंगी तो कड़े जाऊंगी रे मैं? जब तन्ने म्हारे बारे में ना सोची आज तै पहले, तो हम क्यों सोचां तेरे बारे में? अरे न्यू बता दे, कौन से दुख सुख में थारा साथ कोनी खड़ी मिली मैं? थमने जड़े कही, उड़े थमने आगे पाई मैं, और आज थम भात भरती ना इस तरीके तै बोलो सो। तन्ने तो म्हारे ताईं इतने दुख दिए हैं, अक वे जख्म भरे कोनी म्हारे। तन्ने कोर्ट में चक्कर कटवा कटवा म्हारी जुत्ती घिसवा दी। दुनिया कहे छोरी, पर तेरे जितनी मरोड़ किसे ने ना दिखाई जमीन नाम करवाते हाण। भाई, एक बात बताऊं, आज तै पहले जब तक ये जमीन नाम नहीं हुई थी ने, तन्ने कदे ऊंची आवाज में बात नहीं करी थी, और आज तू मेरी भेली टिकवाण तै नाट गया। अरे, तू तो मेरी माँ का जाया सै, शर्म कर किमे, एक कोख में लेट रहे सां आपां। क्यों रुक्के मार मार कान पाड़ दिए बुआ तन्ने? अरे तेरा 2.5 किलो गुड़ है ना, मेरा बाबू कई लाख रुपया में पड़ जाएगा, कर आवा जाके सोण सास्तर माड़ा मोटा। वाह बेटा वाह, कोई तो अपनी बुआ की मेर लिया करे, और तू तो अपनी बुआ ने ताण पै लाग रहा सै। बुआ, घणी टाडे मत ना, बेरा हमने तेरी जात का। चौथे दिन आई बैठी रह तीळां खातर तू। मैं तीळां खातर आई बैठी रहूं सूं? अरे चौथे दिन थम फोन मिलाया करते, जब तक जमीन नाम ना हुई थी, बुआ आ जा, बुआ आ जा, और जमीन नाम होते थम तो रंग बदल गए। हम क्यों बुलावां इतने रोज की रोज? म्हारी म्हैस थळ रही है तेरे। मन्ने इस बात का ना बेरा था भाई कि मतलब निकले पाछे थम पिछाणना ही बंद कर दोगे। अरे ये जोड़े दो हाथ, मैं भी कहूँ हूँ, पाटड़े पै आ जियो भाई। तन्ने के करी बुआ? तन्ने भी भात आला पाटड़ा दिखण लग गया। छोरा रिश्ता करे जिब ना पूछा मेरा बाबू, गोद भरण गए जिब ना ले गए। ए जा बेबे, तू आड़े तै क्यों सिर में दर्द करे है? ठीक सै भाई, मैं तो जाऊं सूं, पर कदे सुख में बेशक याद ना करियो, पर दुख पड़े ना तो अपनी इस भाण ने जरूर याद कर लिए। या भाण ने थारे धोरे खड़ी मिलेगी। ए भगवान ऐसी क्यों करे कि म्हारे में दुख आवे कदे? या जोत ला दे तो आ जाएगा बाबू। ना बेटा, मैं तो या जोत लगाऊंगी कि मेरे भाई ने खूब लद्दो बद्दो, खूब बड़ी कोठी बणे, खूब महल बणे। मेरे भाइयां धोरे तै तो दुख लवे तै भी ना जावे। के बात होगी, कोई किमे बतावेगा? बात के होगी भाभी, दो खुड तुरवा के नाम, मोल लेण नै हो रही है। बेटी, कोई बात नहीं। पूरी कोनी होती तीसरे दिन। मेरी बात सुन, मेरे भाई और भतीजे नै घणे बड्डे होगे, इतने बड्डे होगे के भी राम नै राम कोनी समझते। ठीक सै भाई, मैं जाऊं सूं, अर थमनै टाइम लाग जा नै, चाहे थारे बंदे एक जणा आ जाइयो, पर मेरी इज्जत, मान सम्मान जरूर राखियो। ए ठीक सै, जा। यो ठा ले जा तेरा गुड़। पड़ा रहण दे ना बाबू। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे, मन्नै जो जो देखे सुपने, मन्नै जो जो देखे सुपने, सब माटी में रळ गे। भाई रे मेरे तो लाड करणिए मर गे। बुआ! बाबू, क्या हो गया? बुआ! बाबू! भाई! भाई! बाबू! डॉक्टर को भाई! भाई, क्या हो गया तेरा? बाबू! मैं गाड़ी लेकर आऊँ। खड़े कर। हॉस्पिटल ले चल बाबू नै। कार पे ले चल भाई नै। भाई! भाई! तू खड़े हो जा रे। चाबी ले गाड़ी की, साइड दे भाई। बाबू। रोटी बना दी के? बना दी। देख, बाबू के कपड़े, भगवान करे बाबू जल्दी से ठीक हो जा। टेंशन ना मानै तू, दोनों की तबीयत ठीक सै, बुआ भी ठीक सै अर बाबू भी ठीक सै। ठीक होए तो जद मान्या करे, जद अपणे घर नै सही सलामत आ जावे। मिल जाएगी छुट्टी भी एक दो दिन में। एक बात बताओ, या थारी अच्छी बात थी? आखिर में बुआ है थारी, के ना करया उननै थारे खातर अर बाबू खातर। न्यू कहा करे, जैसा करया करे ना, वैसा ही भरया करे। बेशक दोनों म्हारे घर के हो, पर घर के ही भुगत रहे हैं, या बात ना भूलो। ना ना, बात तो ठीक सै तेरी, फेर यो लोभ लालच इसी चीज होवै है। हमनै नी बेरा था बुआ इतनी कामल है, अर आज बुआ नी होंदी ना, तो अनाथ हो जां म्हारे। बुआ तो पहले भी कामिल थी और थमनै अच्छा भला बेरा था कि बुआ किसी है। वा ही बात है, जब आँखां पर पर्दा डल्या करे ना, जद कुछ ना दिख्या करे, ना घर का कोई इंसान, ना कोई बाहर का, ना किमे अच्छा, ना किमे भुंडा। बस करते जाओ जो करो, जो आगे आवे है। कोनी तुरवावां रे बुआ पै जमीन। फेर आजकल के करां, ये कोर्टां में केस क्यास देखां हां ना, न्यू होगी, कदे बुआ पाछै पलट जा। परवेश का ब्याह होण तै पहले पहले तुरवा ल्यां। हरीश, बात जमीन की कोन्या। उस लुगाई नै अपणी जमीन बिन कुछ सोचे समझे तुरवा दी। एक बारी न्यू भी ना सोच्या कि मेरे भी हिस्से की है, पर थम कम तै कम न्यू तो सोच लेते। उसके छोरे का ब्याह था, उन्हें किमे ना चाहिए था, बस सुख के उसके पाटड़े पर जा खड़े हो जाते। बेली देण आई थी अर थमनै उसके गेल के करया, धक्के मार कै टाई, उसकी बेली तक बगा दी गाल में। किसे के लिए इतना भुंडा ना करया करे जिसा थमनै करया है। आज ऐसा हो गया कि भाई का घर तो बाहण की दुआई तै चाल्या करे। अर जे आज बुआ नहीं होती ना, तो बाबू जिंदा ना होवै। थारा तो बाप है वो, थम भी उनती किडनी ना दे पाओ, जो काम उननै करया है। अर देख लो, करणी का फल हाथों हाथ मिल गया। हाँ स्याणी, तू या बात सही कह है, करणी का फल आड़ै भुगत के जाणा पड़ै। देख, मेरा अपणा खुद का शरीर मेरा बाबू का काम नहीं आ सक्या। कोई बात कोनी, सब किमे आड़ै भुगतना पड़ेगा। अर बुआ तै माफी मांग ल्यांगे, उसका तो दिल बहुत बड़ा है, मन्नै पूरा भरोसा है, इब भी माफ कर देगी बुआ आपियां नै। चल साइड दे, रोटी घाल तू, लेट ना करै। चलो, मैं भी चल पड़ूं। हाँ बेटा। ये माथा पै हाथ धरया तो के होया है? पहले सोचनी थी ना या चीज। के बताऊं, सब कुछ के हो रहा है, मेरे तो सब की समझ तै बाहर हो रहा है। समझ में तो स्याणा सारी चीज आवे है, पर के हो जाए है, कई बार बड़े गलती करण लाग जावे तो छोट्यां का फर्ज बणे है उननै समझाण का, अक या गलत चीज करण लाग रहे हो, यो गलत रास्ता है। इब नू बताओ, थम मन्नै कह सको हो मेरी जमीन खातर हक जा ले का? ना। फेर बुआ नै क्यूकर कहण लाग रहे हो? तो स्याणी, वा तो अपणी जमीन सै ना, वा तो बुआ कन तरवाई सै। तो तरवा ली थी, रोला कै चीज का? अरे जमीन होया करे, थारी होया करे, बेटा की या फिर भतीजा की होया करे, कोई छोरी अपणा पीहर तै जमीन कोन्या लेके जाती। लेकिन एक उसकी अंतरात्मा सबकी होवे है, मेरी लगा लो, मेरे भी नू है भीतर में। जब मैं जमीन उतरवा दूंगी तो के बेरा मेरे भाई अर भाभी अर मन्नै बुलावेंगे अक ना, आगे मेरी छोरी नै बुलावेंगे अक ना, इसलिए जमीन राखी जाया करे। अर उसने तो बेचारी ने दे तो दी, रोला तो कोनी करया। जब चाहती ना तो ना भी देती, लेके या बेच के चली भी जाती, फिर के करते? या बात बिल्कुल सही कह रही है तू। मैं नू कहूँ हूँ, इब्बे भी किम्मे कोनी बिगड़या, सही गलत तो होता रहेगा। एक बार बुआ तै बात कर लो चाल के। अर नू कह्या करे, अपण्या के आगे चाहे कितनी बड़ी गलती कर दो, जब अपने होवेंगे ना तो माफ कर ही देवेंगे। अर बुआ तो अपणी सै ही अच्छी, उसने तो किमे चाहिए ही कोनी। रिश्ते नाते प्यार प्रेम के सिवा उन्हें वा चीज मिलेगी तो फिर बता क्यों छो होवेगी, क्यों जावेगी वा? सही कहे स्याणी, तन्नै सही टाइम पर मेरी आँख खोल दी। अर नू कर, मैं बुआ तै माफी मांग ल्यूँगा अर ब्याह में भी चालांगे। मन्नै लाग्गै है बुआ आपां नै माफ कर देगी। अर बाबू के बेरा ना के मन में आई, के जी लोभ में आ गया, मन्नै ना बेरा था कि बाबू बात खातर भी नाट ज्यागा। लागै हरीश ने उसके कान भर दिए, पर के करूं, गलती मेरी भी सै। गलती थम सारे की सै, एक दूसरा पै नू ना करो, अक फलाणे ने कह दी, ढिकड़े ने कह दी। अपणी सोच समझ तै काम करो हो थम। मैं तो बुआ का बड़प्पन मानू हूँ। देख, इतना शुभ करया बाद में भी, अर बुआ ने बाबू तै किडनी दे दी। कोई बात ना, इब भी किमी कोनी बिगड़्या। चलो एक बार बात कर लो। किस मुंह तै बात करूं? आप ही बात करांगे, और कौन करेगा? ठीक सै तो चाल। आजा बेटा, आजा। नकटी हो रही है या अभी कती। पापा का नाम हो गया। चल, आजा। आराम तै ही बात करियो इब भी, और सारी खोल के बात कर लियो ना, गलती होगी, आगा तै कोन्या होवेगी। मामा, उठो ना, आराम करो। बाबू। बेबे, तू अड़े किस तरह? भाई, तू ठीक हो गया? मन्ने कुछ कोनी चाहिए। मेरा भाई ठीक हो गया। भगवान ने सुन ली मेरी। बुआ, जब तू ना होती ना, तो आज मेरा बाबू म्हारे बीच में ना होता। माफ कर दे। बुआ, तन्ने यह बात साबित कर दी कि बाहण ने भाई ते प्यारा किम्मे कोनी होया करे। अर मेरा बाबू ने किडनी नहीं दे भरने तू, अर हम तो अनाथ हो जावां। माँ तो म्हारी पहले ही मर गई थी, कौन संभाले राम ने बुआ? अरे जब म्हारा के किमे ना लागता, अर के बात होगी? या तो छोटी सी बात सै। जै कृष्ण ने म्हारी जान सी, हम तो जान भी दे देंगे। प्यारा इतना लागे सै हमने। फूफा, हमने इसे कर्म तो कोनी करे थे, हम तो माफी के लायक भी कोनी। बेबे, मन्ने माफ कर दिए। तेरे भाई तै बहुत बड़ी गलती होगी। अर मेरी बाहण ने मेरे खातर इतना बड़ा त्याग करया है, अपनी जिंदगी दाव पर लगा के और अपने भाई की जिंदगी बचाई है। बेबे, माफ कर दिए बस। मन्ने हमेशा ने तेरी कलाई पर राखी बांधी, सिर्फ तेरी लंबी उम्र खातर, कि मेरा भाई इस युग में युगों युगों तक जिंदा रहे। इस खातर नहीं कि मेरा भाई मेरी आंखां के आगे चला जाए, तो मेरे जीने में जीना के था? ए बुआ, हम तो ना भाई। बुआ, गलती होगी म्हारे पे, माफ कर सके तो कर दे। ना बेटा, गलती की कोई। बटेऊ, माफ कर दियो थम सारे मन्ने। बावला हो रहा है के तू? छोटा सै म्हारे तै, अर छोटे गलती ना करेंगे तो काम क्यूकर चलेगा? कोई बात कोना। यो तो तेरी आंख्यां में आंसू सै ना, यो ए थारा पश्चाताप सै। अर कृष्ण, जिसा पहला तू म्हारे खातर था ना, आज भी उसा ए सै। म्हारे मन में कोई फर्क कोन्या। पर रिश्तेदार, हमने तो थम पराए कर दिए थे, जमीन अपने नाम करवा के। भाई, तू रोवे ना, तेरा मेरा किसने बांट्या है? जमीन जायदाद तेरे मेरे रिश्ते में कुछ मायने ना रखती, पर एक बात जरूर कहना चाहूंगी मैं, कदे भी किसे भाण बेटी कने धक्के नहीं मारने चाहिए किसे ने भी। बहुत दुख होवे सै जब भाई भतीजे भाण के धक्के मारे ने, तो वा कित्ते जाण के लायक ना रहती। सिर्फ उसने दिखे तो के, कुआ और जोहड़। ना बुआ, इसी नौबत ना आवे। हम परवेश का ब्याह खूब धूमधाम तै करांगे। हाँ। हाँ बुआ। अर भात में जो तू कहेगी ना, उससे दुगना कर लांगे। मन्ने ना चाहिए थारा कुछ भी, थम बस एक बार पाटड़े पे आके खड़े हो जाइयो, मेरी तो उसे में शान बढ़ जाएगी कि वो देख, कोमल के भाई भतीजे अर भतीजा की बहू आगी। मेरे खातर यो ए भात है बेटा। तो बस तो बुआ, म्हारी तरफ तै कोई कमी नहीं आवेगी। हाँ। तू ठीक हो जा अर ब्याह की तैयारी कर ले।